अच्छा करै छै, ओकरो सम्मान होना चाहिए और हमरो देश में जे अन्नदाता छै, हुनको सम्मान होना चाहिए। कि हमरो कविता छै, ई बच्चा मंचन करतै, ओहि पर थिरकतै कि बेटा सरहद के सिपाही, बाप किसान छकै गे माई। कि बेटा सरहद के सिपाही, बाप किसान छकै गे माई, यही दोनों के सेटिंग से हिंदुस्तान छै, अपन देश महान छै गे। कि बेटा सरहद के सिपाही, बाप किसान छकै गे माई, यही दोनों के सेटिंग से हिंदुस्तान छै, अपन देश महान छै गे। कि बाबूजी काम करे खेतों में, कर कर दोपहरी ताबों में। बाबूजी काम करे खेतों में, कर कर दोपहरी ताबों में। एक बेटी अपनी बूढ़ी माँ, जो कि अंधी माँ है, उसको बता रही है कि माँ, मेरे पिताजी जो बरतुहारी करके मेरे आए हैं, वे हमारे जो ससुर जो होंगे, ससुर साहब होंगे, वो होंगे देश के एक किसान और मेरे जो पतिदेव होंगे, वो देश के एक सच्चे सपूत होंगे, एक सच्चे देशभक्त होंगे। वही पर छै कि बेटा सरहद के सिपाही, बाप किसान छकै गे माई, यही दोनों के सेटिंग से हिंदुस्तान छै। बहुत गर्व होय कहि रहल छै, यही दोनों के सेटिंग से हिंदुस्तान छै, अपन देश महान छै गे। कि बाबू के हर चल खेतों में, कर कर दोपहरी ताबों में। बहुत भाव छै में कि बाबू के हर चले खेतों में, कर कर दोपहरी ताबों में, बेटा ड्यूटी करे -4 के सियाचीन में, अपन देश महान छै गे। कि बेटा सरहद के सिपाही, बाप किसान छकै गे माई, यही दोनों के सेटिंग से हिंदुस्तान छै, अपन देश महान छै गे। खेत में छै हरियाली, पूरे खेत में छै हरियाली, देश के हर चेहरा पे लाली। पूरे देश में छै हरियाली, पूरे खेत में छै हरियाली, देश के हर चेहरा पे लाली। भूखल पेट उपजा करी सबके पेट भरे बाबूजी। भूखल पेट उपजा करी सबके पेट भरे बाबूजी, जिनको बेटा छिकै, कि बिनको बेटा छिकै देश की सच्चा सपूत गे, अपन देश महान छै गे। हमरा से गाबिए, बेटा सरहद के सिपाही, बाप किसान छिकै गे माई, यही दोनों के सेटिंग से हिंदुस्तान छै, अपन देश महान छै गे। कि दुश्मन के बत्तीसी जे तोड़े, बॉर्डर के दिन रात नहीं छोड़े। दुश्मन के बत्तीसी जे तोड़े, बॉर्डर के दिन रात नहीं छोड़े, मायगे हुनके बदौलत अपन तिरंगा शान छै, अपन देश महान छै गे। गर्व से बेटी कहती है, बहुत गर्व हो रही है बेटी को कि अपन जान के दाव पर रखी। अब ताली हाथ आप लोगों के हाथ से नहीं बजेगा तो देश प्रेम नहीं झलकेगा। अब आपके हाथ निश्चित अपनों के हाथ हो कि अपना जान के दाव पर रखी देश, अपन जान के दाव पर रखी देश के रक्षा करे सैया जी। पाकिस्तान चीन से ताना तानी, सीना तानी खड़ा सैया जी। कि अपन जान के दाव पर रखी देश के रक्षा करे सैया जी। पाकिस्तान चीन से ताना तानी, सीना तानी खड़ा सैया जी। सर्जिकल स्ट्राइक में घुसी के मारे, अब निश्चित रूप से आपकी ताली बजेगी कि सर्जिकल स्ट्राइक में घुसी के मारे अभिनंदन लौटे मोछ के तानी, जय हरदम बढ़ावे हिंदुस्तान के मान छै, अपन देश महान छै गे। गाइए। कि बेटा सरहद के सिपाही, बाप किसान छे गे माई। यही दोनों के सेटिंग से हिंदुस्तान छै, अपन देश महान छै गे। उसके बाद है कि माँ कहती है बेटी को गर्व से, "जाओ बेटी, तुम अपने ससुराल में सेवा करो उनकी, जिन्होंने उस सेना को जन्म दिया है।" जो जय छै हमरे नय के बेटी, अंगिका का सम्मान होना चाहिए। हमरे नय के बेटी, हमरे नय के बेटी, हमरे नय के बेटी, पूरे अंगिका बिहार के आशीर्वाद छौ, अपन देश महान छै गे। बेटा सरहद के सिपाही, बाप किसान छे गे माई, मान छे गे। बेटी कहती है, मगे जकरो बदौलत आपन छै, जय हरदम बढ़ावे हिंदुस्तान के मान छै, जय पे अपनो छिड़के जान छै, वही घर के बनबै कि वही घर के बनबै नबकी हम दुल्हन गे, अपन देश महान छै गे। बेटा सरहद के सिपाही, बाप किसान छै गे माई, यही दोनों के आह, यही दोनों के सेटिंग शान छै, अपन देश महान छै गे। भारत माता की। बहुत बढ़िया। अब इनका सम्मान के लिए हम।